अस्सलाम वालेकुम डियर कैंडिडेट्स, शबाना नवाज़ तव्हांजे पंहिंजे चैनल में तव्हां सां मुखातिब आहियां। डियर कैंडिडेट्स, SST HST टेस्ट प्रिपरेशन जो सिलसिलो जारी आहे। अॼु जो जेको पंहिंजो क्लास आहे उहो सिंधी अदब जे हवाले सां आहे। सिंधी अदब जा असां जेके मुख़्तलिफ़ सवाल आहिनि ऐं जेके इम्पोर्टेंट सवाल मुख़्तलिफ़ टेस्टुनि में रिपीट थींदा रहिया आहिनि SPSC जे टेस्टुनि में, उहे तव्हां सां शेयर कंदासीं। वधूं था क्लास जे तरफ़। पहिरियों सवाल आहे त सर्वेज सजावली कंहिंखां मुतासिर थी 1959 खां शाइरी करणु लॻो? हाजी अहमद मल्लाह। ठीकु आहे। ऐं सर्वेज सजावली 4 दर्जा पढ़ियल हुयो ऐं उनजो हिकिड़ो ई शेरी मजमूओ आहे सिंधी ॿोली जी सिख्या नाले किताब शमसुद्दीन उर्साणी खां अलावा ॿियो कंहिं लिखियो आहे? जवाबु आहे सैयद शेर शाह बुख़ारी। उनखां पोइ आहे अलहदाद बोयो जो तख़लुस छा हो? अलहदाद बोयो जो तख़लुस आसिम हुयो। हिकिड़ो मुंहिंजो पूरो क्लास लिखियलु आहे, रखियलु आहे यूट्यूब ते, त मुख़्तलिफ़ शाइर ऐं उन्हनि जा तख़लुस ऐं उहो ज़रूरु ॾिसी वठंदा। उनखां पोइ आहे त उठनि जे मेड़ खे छा चइबो आहे? जवाबु आहे वॻण। उनखां पोइ आहे त शाहब लतीफ़ ते सभ खां पहिरीं PhD कंहिं कई? डॉक्टर HT सूरली, जर्मन राइटर हुयो। उन सभ खां पहिरीं शाह लतीफ़ ते PhD कई। ऐं सिंधी में सभ खां पहिरीं जेका PhD थी उहा डॉक्टर दुरेश शहवार साईं GM सैज जेका न्याणी आहे उन्हनि शाह साहब ते PhD कई। उनखां पोइ आहे कलियात मिस्री शाह कंहिं सहेड़ियो आहे? मक़बूल अहमद भट्टी। मुंशी इब्राहिम मुंशी जे फ़न फ़िक्र ते PhD कंहिं कई आहे? डॉक्टर कुर्बान अली चन्ना। इब्राहिम मुंशी जी तव्हांखे ख़बर आहे त इलाही हिकिड़ो सुठो शाइर रहियो आहे। उनजे फ़न फ़िक्र ते PhD डॉक्टर कुर्बान चन्ना कई आहे। उनजो हिकिड़ो गानो अॼुकल्ह ॾाढो सोशल मीडिया ते वायरल आहे त हिकु राति ठरी आहे ॿियो मुंद चरी आहे, अहिड़े में अचणु तुंहिंजो भाॻनि जी भरी आहे। इब्राहिम मुंशी जे पंहिंजी आवाज़ में बि इहो जेको वीडियो ऐं गानो आहे काफ़ी वायरल थियो हो। तारिक आलम अबड़े जी पहिरीं कहाणीअ जो नालो छा आहे? दरी। यासी विंझार सवा नही ख़ाका कंहिंजा लिखियलु आहिनि? ग़ुलाम मोहम्मद गिरामी। उनखां पोइ असां नेक्स्ट सवाल आहे त शाह लतीफ़ जो अलामती शऊर कंहिंजो किताबु आहे? डॉक्टर ग़ुलाम नबी सदायो। डॉक्टर ग़ुलाम नबी सदायो साहब पिणु सिंधी अदब में हिकिड़ो वॾो नालो रखनि था ऐं आई एम वेरी लकी के जेको मुंहिंजो किताबु वफ़ाऊं माठ थी वई उनजो जेको महाग खणी चइजे या उन बारे में जेके राया हुआ उहे पिणु डॉक्टर ग़ुलाम नबी सदायो जो हुन ते राय ॾिनल आहिनि, किताब में छपियल आहे। उनखां पोइ आहे जर्मन ख़ातून एनबरी शमल जे सिंध में अदबी मदद कंहिं कई? हसामुद्दीन राशिदी। हसामुद्दीन राशिदी जी जेका आहे हू ॾींहं हू ॾोधी ऐं अली महमद राशिदीअ जा उहे ॾींहं उहे शींहं, हिन जा ॿ मशहूरु किताब आहिनि ऐं ॿई राशिदी ॿाहिरि आहिनि। सिंधी अदब में वॾो मक़ाम रखनि था। शेख अयाज़ जा कुल केतिरा मंज़ूम ड्रामा लिखियल आहिनि? 4। जम जाम किताब कंहिंजो सहेड़ियल आहे? जम जाम किताब कंहिंजो सहेड़ियल आहे? ग़ुलाम मोहम्मद गिरामी। मशरक़ी शाइरीअ जा क़द्र ऐं रुझानात कंहिं किताब जो मुहाग कंहिं लिखियो आहे? हाणे ॾिसो, मशरक़ी शाइरी जा क़द्र ऐं रुझानात किताब कंहिंजो आहे? हिकिड़ो इहो सुवाल थी थो ने, ॿियो हुन जा मुहाग कंहिं लिखियो आहे? बाज़ोकात इहे सुवाल बि था आहिनि। हिकिड़ो मशहूरु किताबु हूंदा त उन किताब जो मुहाग कंहिं लिखियो आहे? हाणे ॾिसो इहो केॾो डिफ़िकल्ट क्वेश्चन थो थिए। डॉक्टर ग़ुलाम अली अलाना। ग़ुलाम रब्बानी आंगरे जे मशहूरु तसनीफ़ जो नालो ॿुधायो? जहिड़ा गुल गुलाब जा, मूं कल्ह तव्हांखे ॿुधायो हुयो। ॼाम ॼामोट ऐं ॼामड़ा किताब कंहिंजो लिखियलु आहे? अली अहमद बिरोही। मिलावत जा माहिर किताब कंहिंजो लिखियलु आहे? डॉक्टर नवाज़ अली शौक़। मशहूरु मज़मून सेवण जो मेलो कंहिंजो लिखियलु आहे? शमसुद्दीन बुलबुल। हकीम फ़तेह मेमन सेवाणी आफ़ताब अदब किताब कहिड़ी हालत में लिखियो हो? बीमारीअ जे बिस्तरे ते। अच्छा, इहो जेका 2011 वारी सिंधी जी कमीशन हुई उन में बि इहो पेपर सिंधी जो जेको कमीशन जो पेपर हो उन में इहो सुवालु आयो हो त आफ़ताब अदब किताब कंहिंजो लिखियलु आहे? पोइ कुझु हेठां 4 ऑप्शन्स हुया, उन में हकीम फ़तेह मेमन सेवाणी जीअं त सही जवाबु आहे। ॿिया बि हकीम फ़तेह मेमन सेवाणी जा केतिरा ई किताब आहिनि, कमाल ऐं ज़वाल, आफ़ताब अदब, नूरुल ईमान, मीरन जी साहिबी वग़ैरह वग़ैरह। आगा सलीम बि बीमारीअ जे बिस्तरे ते हिकिड़ो
ते कहिड़ो तारीख़ी कमु करे रहियो हो। आगा सलीम बि बीमारीअ जे बिस्तरे ते कहिड़ो तारीख़ी कमु करे रहियो हो। शाह लतीफ़ जे शाइरीअ खे अंग्रेज़ीअ में तर्जुमो करे रहियो हो। डॉक्टर अब्दुल जब्बार जूणेजो जो तख़लुस छा हो? शाम। साहिवाल जेल जी डायरी कंहिंजी लिखियलु आहे? शेख अयाज़। खेलदास फ़ानी बाबा डॉक्टर अनवर फिगार हिकिड़ी किताब मुरतब कयो हो, उन जो नालो ॿुधाईंदा? समुंड समायो बूंद में। उन खां पोइ आहे जग मिड़ियो ई सपनो, तसनीफ़ जो मौज़ू कहिड़ो आहे? आतम कहाणी, जग मिड़ियो ई सपनो। उन खां पोइ आहे शेख अयाज़ ते मुस्बत रुख़ में घणी तनक़ीद कंहिंजी मिले थी? मोहम्मद इब्राहिम जोयो जी। रनीकोट जा धाड़ेल कंहिंजो किताब लिखियलु आहे? शेख अयाज़ जो। मोहन जो दड़ो नावल जा कुल घणा भाङा आहिनि? 2। कल्ह मूं तव्हांखे ॿुधायो मोहन जो दड़ो अली बाबा जो मशहूरु नावल आहे ऐं मोहन जो दड़ो जेको नज़म हो उहो कंहिंजो लिखियलु आहे, उहो बि ज़हन नशीन कंदा। चंड ऐं मानी कहाणी कंहिंजी लिखियलु आहे? अली बाबा जी, जेको ग्रेजुएशन BA फाइनल जो बुक आहे सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जो। उन में उहो 3 हिसनि ते मुश्तमिल आहे। हिकिड़ो हिसो आहे मज़मून, ॿियो हिसो आहे कहाणियूं, टियों हिसो आहे शाइरी। उन में चंड ऐं मानी अली बाबा जी कहाणी ॾिनल आहे ऐं ओपरो माण्हू शौकत अली शोरो जो। कल्ह जेका मूं तव्हांखे ॿुधाई त अयाज़ कादरी मुंहिंजो फेवरेट, अयाज़ कादरी जी जेका फेवरेट कहाणी आहे मां इंसान हा। ऐं अम्मा मां स्कूल न वेंदुसि, हफ़ीज़ शेख जी कहाणी आहे। त जेको BA जो फाइनल जो बुक आहे न, सिंधी जो BA फाइनल जो सिंधी जो जेको बुक आहे, उन में जेको कहाणियुनि ऐं मज़मून जो पोर्शन आहे न, उहो तव्हां यादि करे वठंदा, उहो बि तव्हांजे लाइ ॾाढो लाभाइतो थींदो। उन खां पोइ आहे ॿिटनि लफ़्ज़नि जी लुग़त कंहिंजी जोड़ियल आहे? ग़ुलाम क़ादिर सूमरो। रनीकोट खे कंहिं अवाम में मक़बूल कयो? साईं GM सैयद। आज़ाद काज़ी जो अहम कमु कहिड़ो मिले थो? साईं GM सैयद ते सिंध यूनिवर्सिटीअ में तहक़ीक़ी कमु। आज़ाद काज़ीअ जो जेको अहम कमु आहे उहो साईं GM सैयद ते कयल तहक़ीक़ आहे, सिंध यूनिवर्सिटी में तहक़ीक़ी कमु। रशीद अहमद लाश शाइरी खाबी धुर जो हुयो? जवाबु न। उन खां पोइ आहे साल 2023 में महन जे दड़े जी खोटाईअ मां छा मिलियो आहे? साल 2023 में महन जे दड़े जी खोटाईअ मां छा मिलियो आहे? सोना सिक्का। उन खां पोइ आहे त महन जे दड़े जी तस्वीर कहिड़े नोट ते छपियल आहे? 20 रुपया। हीअ शायदि मोहन जो दड़ो हूंदो, मीहन जी त सम्झ में नथी अचे। मोहन जे दड़े जी तस्वीर कहिड़े नोट ते छपियल आहे? 20 रुपया। ऐं ॿी ॻाल्हि त इहो बि हिकिड़ो सुवालु आहे, जेके हाणे IBA 5 to 15 जूं टेस्टूं तव्हांखे यादि हूंदो त उन में हिकिड़ो त कुझु मोटरवेज़ हुया, त फलाणो जेको मोटरवे आहे M9 M12 वग़ैरह उहे किथां खां केसी ताईं आहे, किथां खां केसी ताईं आहे। हर सवाल में, हर पेपर में इहो सुवालु रिपीट पियो थिए। ॿियो नोट जो बि अक्सर हुयो त 20 रुपए जे नोट ते कहिड़ी तस्वीर हूंदी आहे, 500 जे नोट ते कहिड़ी तस्वीर हूंदी आहे, 1000 जे नोट ते कहिड़ी तस्वीर हूंदी आहे, 10 रुपए जे नोट ते कहिड़ी तस्वीर हूंदी आहे, उहो तव्हां ॾिसी वठिजो। ऐं हिकु दफ़ो या ईअं बि हुयो त जेको ख़ैबर पास आहे उहो कहिड़ी तस्वीर ते आहे, ठीकु आहे, त उन में कहिड़े नोट ते आहे, 3-4 नोट ॾिनल आहे, त इहो बि हिकिड़ो सुवालु थी सघे थो। जेके IBA जा सुवाल आहिनि उन जो बि ॿुधायूं, जेके IBA जे प्रीवियस पेपरनि में सुवाल आया आहिनि। उन खां पोइ आहे कखपन किताब कंहिंजो लिखियलु आहे? अली अहमद बिरोहीअ जो। सिंधी अदब में ग़ुलाम हैदर सिद्दीकी कहिड़ी सिन्फ़ ते शानदार अंदाज़ सां लिखियो आहे? ड्रामो। ज़मीमो छा खे चइबो आहे? किताब जे आख़िर में वाधारो जेको किताब जे मवाद खे सम्झण में मदद ॾिए। उन खां पोइ आहे सिंधी अदब में पहिरीं मुकमल सिंधी अदबी तारीख़ कहिड़ी आहे? सिंध जी अदबी तारीख़ ख़ान बहादुर मोहम्मद सिद्दीक़ मेमून। हीअ हुयो अॼु जो क्लास। तव्हांखे कीअं लॻो? इन हवाले सां पंहिंजी क़ीमती राय ज़रूरु ॾींदा। जेकॾहिं शबाना नवाज़ ऑफिशियल खे सब्सक्राइब न कयो त सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे प्रेस करे नोटिफिकेशन आल खे क्लिक करणु न विसारींदा। पंहिंजो ख़्यालु रखंदा। सिंध सलामत, साथ सलामत।